ए दीवाना रे, हरि नाम गा ले ना। ए गा ले, गा ले रे, हरि नाम गा ले ना। ए गा ले, गा ले रे, हरि नाम गा ले ना। कइसे नइ बजाय? मैं बजाही कहात हंव भई, एकदम सुन्ना कर देथो तुमन तो। त तुमन हमन ला 1 घंटा ठेका देव, त तुच म हमरे मन। त एक आध ला तहू मन हा झोंको, एक मतलब आधा तहू मन हा, तभे तो बनही गा। हे नहीं? आधा ल तहू मन, आधा ल हमन, तब बनही ददा, तब ले देके 1 घंटा कटही। त सबो ल मिही छय करहू, तुमन चुपचाप बैठे रहू, तुहू का काम के जी? हाँ, कोई काम के नहीं है। तो कल सब झन ताली बजाना है। हाँ। हे, ए दीवाना रे, हरि नाम गा ले ना। ये दे दाई, पंडित ज्ञानी मन ला सब ला बलाइस, लाग विचारधारा कराइस कथे। पंडित ज्ञानी मन हा, हाथी से लेके चांटी तक के जोड़ी बने हे सियाराम। फेर महाराज सहदेव के जोड़ी नहीं बने हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अब ले भला दाई, ये विचार करके देखो सियाराम, हाथी से लेके चांटी तक के जोड़ी बने हे कथे, पर महाराज सहदेव बर जोड़ी च नहीं लिखा हे कथे। तब ओकर बिहाव करना हे कइसनो करके, तब ले भला जोड़ी लिखा कइसे कर डरही हो? का गाय गरू से थोड़ी कर बिहाव, हे नहीं? नहीं करे दाई। त ओकर बिहाव करना हे, भीमसेन के जी खिंचा गे, तब वो पोथी पुरान रहित कथे, गंगा नदी में ठंडा करहूँ रो घला कथे। सियाराम। राम राम सीताराम। सब ला धरी दाई गठरी म बंधई अउ धर के चलिस कथे सियाराम। राम राम सीताराम। ओती जात रहे भगवान कन्हैया कथे, यहाँ तो गड़बड़ हो जाही रे। ए सबो गठरी ल धर के जात हे दादा, पोथी पुरान ला। हैं? सबो ल धर के जात हे। लफड़ा हो जाही, अइसन में नहीं बने, मोला कुछु करे ल परही कथे सियाराम। राम राम सीताराम। आ जा गा मोरे रामा, आ, आ, आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा, आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा, आ जा गा मोरे रामा। ए दया करइया लहो, ए दयालु कहिथे रामा, रामा, रामा। ए दया करइया लहो, ए दयालु कहिथे रामा। ए कृपा करइया ला राम, कृपालु कहिथे राम। ए कृपा करइया ला राम, कृपालु कहिथे राम। आ जा गा मोरे रामा, रामा, रामा। आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा, रामा, रामा। आ जा गा मोरे रामा। आ जा गा मोरे रामा, रामा, रामा। आ जा गा मोरे रामा। भगवान कन्हैया आइस मौसी कथे, का से करत हस जी? ए महाराज कथे सियाराम। राम राम सीताराम। भइगे ये पोथी पुरान लेके ठंडा करूं, कोई काम के नहीं मोर जी कथे सियाराम। राम राम सीताराम। का होगे मोला बताबे जी, महूं ते एक झन महाराज चोगा कथे सियाराम। राम राम सीताराम। हाथी से लेके चांटी तक के जोड़ी लिखाय कथे जी, फेर मोर भाई बर जोड़ी नहीं लिखाय कथे गा, ते पाके ठंडा करे जात हों कथे सियाराम। राम राम सीताराम। कइसे नइ लिखाय होही जी, अतकी बड़ पोथी पुराण में कोनो कर तो कोंटा में लिखाय होही जी कथे। हमन ला नइ दिखही जी, पंडित ज्ञानी मन देखही, त तोला दिखही, जमा ले कथे सियाराम। राम राम सीताराम। उसने किहिस भई, हमला नइ दिखिस हे, पंडित ज्ञानी मन ला नइ दिखिस हे, तोला दिखत हे, ते जमा डार। अउ जम दे त हमर बर तो बढ़िया बात हे जी, खुशी के बात हे कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान कन्हैया एक ठन शास्त्र ल धरिस, पन्ना ल पलट के देखत हे, एती पलट दे, एती पलट दे, एती पलट दे। भगवान कन्हैया कथे, में तो लिखाय त नइ हे ददा। अब विधि के विधान को कौन बदल सकता है, वही होगा जो राम रचि राखा कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान कन्हैया पारब्रह्म परमेश्वर दाई, वो चाहे तो कुछ भी कर सकता है कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान कन्हैया कोंटा में लिख दिस महाराज सहदेव के विवाह कथे सियाराम। राम राम सीताराम। मने ओकर बर लड़की लिख दिस। हैं, ये दिशा में लड़की मिलही, ये गांव के लड़की इसी के। भीमसेन ल किहिस महाराज, ये देख कोंटा में लिखाय हे लड़की कथे छे। त कोन गांव के हरे महाराज? कहाँ के हरे तेला बता दे। मैं जाहूं तहन ओ पार के मोर ऊपर छोड़ दे कथे सियाराम। राम राम सीताराम। कथे महाराज, गांव के नाम हे अग्निगढ़, इहां के राजा के नाम हे राजा बहबत कथे सियाराम। राम राम सीताराम। तेकर बेटी के नाम हे पवन कुमारी सियाराम, उही तुम्हर घर के बहू बनही जी कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे? हाँ महाराज, बड़ा खुशी के बात बताय जी कथे सियाराम। राम राम सीताराम। बड़ा खुशी के बात बताय भैया, मोर दिल गदगद हो दे, मैं जात हूँ घर में जाके बताहूँ कथे सियाराम। राम राम सीताराम। राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम। हे राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम। सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम। हे डहरिया झुके आवे राम, दिलो नचते आवे राम। हे डहरिया झुके आवे राम, दिलो नचते आवे राम। हे राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम। हे बारह का पठार वाली रानी माई सिया देवी। बारह भंवर धार वाली तेली सती देवारी। हे बारह का पठार वाली रानी माई सिया देवी। बारह भंवर धार वाली तेली सती सती। हे घोड़वा चढ़ते आवे हो, लीलो नचते आवे राम। हे डहरिया झुकते आवे हो, लीलो नचते आवे राम। हे राम सिया राम सिया राम सिया राम। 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 ए दे दाई, भीमसेन महाराज अतका बात ल सुनिस, तुरते घर में आके बतइस, घर में आके बतइस। माता कुंती बड़ा खुश होगे कि हमर बेटा बर सियाराम लड़की मिल गे। अग्निगढ़ में हे लड़की कथे। त दाई हो, लेकिन एक ठन बात कड़वा घलो हे सियाराम का। जे गांव के नाम अग्निगढ़ हे सियाराम, ओ गांव के चारों ओर आगी के नदिया बहात हे सियाराम। हमर तोर असन जाबो चंचल ले लेसा जाबो मौसी। त हमर तोर असन जाबो चंचल ले लेसा जाबो, भुंजा जाबो। त एक ठन अंगरी तक नइ मिले खोजे में कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे वो हे सियाराम, एकर नाम अग्निगढ़ हे, जे गांव के चारों ओर आगी के नदिया बहात हे। अउ तिहां भीमसेन लड़की खोजे ल जाही वो, मने कहे जाए, बिहाव के प्रस्ताव लेके जाही कथे सियाराम। राम राम सीताराम। बिहाव के प्रस्ताव ला लेके जाही मौसी, अब तुमन चिंतन मनन करो। आगी हे, ओला पार करना हे तो कइसे ढंग के पार करही? एती माता कुंती कथे, बेटा जा न तैं, देरी मत कर, जल्दी जा जी। काबर पानी बादर के दिन हे, पानी कब गिर देता है, कोई ठिकाना नहीं रहता। सूखा सूखा मैं नाचा नाच लेबो ददा, पानी गिरही त सबो चोरो बोरो हो जाथे, दुआर म सबो लद्दी बद्दी हो जाथे रे, कथे सियाराम। राम राम सीताराम। तेकर ले बेटा जल्दी बिहाव निपटा डरबो रे, जल्दी जा बेटा जल्दी जा, कथे सियाराम। राम राम सीताराम। आज भीमसेन हे दाई, आज निकल गे सियाराम। जंगल के मारग धरे हे, आज अग्निगढ़ के तीर में पहुंचिस दाई। वहाँ तो आगी के नदिया हे दाई, आज अकरहा लफा लफ लफा लफ करत रहा, कथे सियाराम। राम राम सीताराम। लक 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 करत रहा मौसी, लक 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 लक, वो गौकिन मौसी लक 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 करत रहा, वो लाल लाल तो आगी हे। लाले चला। ये दे, ये दिखत तेकर ले जादा लाल, कथे सियाराम। राम राम सीताराम। ये लाल कोन हे? ये कोन, ये का लाल हे, बता ते। ये हनुमत लाल हे। लालो का लाल हनुमत लाल। ये हरे माथ के चोवा चंदन ह ता। अहूँ गड़बड़ एती ओती करे त नहीं, गदा का दी तरवत तरवल नहीं गदच में, त ददा नहीं बाँचे, कथे सियाराम। राम राम सीताराम। भीमसेन महाराज रहा ते कथे, अब कइसे पार करों ददा, यहाँ तो आगी के नदिया लग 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 करत हे। का करों भगवान? माँ आदि शक्ति माँ भवानी ल याद करथे, हे माँ, कुछ तो रास्ता देखा सियाराम, कहीं तो मोर बुद्धि ल दे दे, कथे सियाराम। राम राम सीताराम। माँ जगत जननी ला याद करथे सियाराम, कथे का? लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो। दाई गजब फूले राम। ये हमर झांकी हे, ये हरे हमर झांकी असली ओरिजिनल। ओ माता के आठ भुजा रहिथे, ए माता के छे भुजा हे, एमे तीन रूप हे, वो एके रूप रहिसे। हाँ, वो एके रूप रहिसे, ये तीन रूप हे। आ ये मन महिषासुर चंड मुंड हे, मोर छोड़, हाँ, मोर छोड़। त भारी अत्याचार करथे ना, तेकर सेती हे। लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो गजब फूले। ए गजब फूले हे दाई, गजब फूले हे, गजब फूले हे दाई, गजब फूले हे। ए गजब फूले हे दाई, गजब फूले हे, गजब फूले हे दाई, गजब फूले हे। लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो गजब फूले राम। तोर कृपा ले ए गाँव ल बांधो, अब बांधव खेती खार वो। तोर कृपा ले ए मंच बांधव, अउ बांधव मैं साज गाज वो, बांधव मैं साज गाज राम। ए लक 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 लक। तुमन हा ताली नहीं बजाव का? लक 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 लक। लक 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 लक। लक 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 लक। हे लक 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 करत हे दाई, तोर दुनो नैना वो गजब फूले राम। आज भीमसेन ला बुद्धि मिलिस सियाराम, ओकर जतना शरीर हे सियाराम बंजर के होगे सियाराम कथे। माता किहिस बेटा तोला आगी के आँच एको कन नी लगे, ते आराम से नदिया ल पार कर लेबे किहिस सियाराम। आगी के नदिया ल पार कर लिस कहे सियाराम। राम राम सीताराम। आगी के नदिया ल पार करिस दाई सुंदर। अग्निगढ़ में गिस सियाराम, राजा के पता लगाथे अउ राजा के पता लगाइस सियाराम। दू झन पनिहारिन मन आत रहिथे ना, पूछथे मौसी, ए दे राजा बाबा के घर कते कर हे वो? मोला बता देते मौसी, बड़ा जरूरी काम हे वो, कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसे बात हे, हो, उसने बात हे। थोड़ा जल्दी बताते कथे सियाराम। राम राम सीताराम। ले ठीक हे भई, हम बता देबो, कोई बात नहीं हे। ये दे गली धर के जाबे महाराज, वो सीधा वाला जे बड़े घर, बड़े मकान दिखत हे, तिही हरे कथे सियाराम। राम राम सीताराम। ऐसा हो, अइसने बात हे महाराज, बिल्कुल जाओ जी कथे सियाराम। राम राम सीताराम। आज भीमसेन महाराज रहा तो ओतका पता पूछिस सियाराम, चल दिस राजा घर पहुंचिस सियाराम। दू झन दरबार मन खड़े रहते, मन ला कथे, दरबार हो, मंत्री हो, मोला राजा साहब से मिलना हे, राजा बहाबस से मिलना हे, घर में हाबे जी कथे सियाराम। राम राम सीताराम। हव, घर में हाबे जी, का काम हे, जाव ओकरे से मिल ले भइया, हम चौकीदार तोन जी कथे सियाराम। राम राम सीताराम। सही बात हे नहीं मौसी, हमन चौकीदार अन नहीं, हमन चौक में हन तव, ये दे। हमन चौक में, हमन चौकीदार अन, तुमन जमीन में बइठो, तुमन जमींदार हो, तुमन जमीन मालिक हो, हमन चौकीच के रखइया तोन। त हमन चौकीच के पुरती न, जमींदार मन ला का कबे ददा, जमींदार वाला हो। त आ चौक वाला का हे, काली खेद दुहूं, you are get out के तहन गेट आउट फुर, सुलम्बा कथे सियाराम। राम राम सीताराम। दाई, आज भीमसेन महाराज गिस सियाराम, अउ सुंदर शादी बर बिहाव के बातचीत राजा कर रखथे। राजा कथे, महाराज, आपके जतना बात कहत हो, मोर पल्ले नहीं पड़त हे। कथे, महाराज, आपके घर में शादी योग्य लड़की हे, मोरे घर में शादी योग्य लड़का हे, हम दोनों के संबंध बन जतिस, दोनों वर अउ कन्या के बिहाव ला कर देतेन, कहे सियाराम। राम राम सीताराम। अइसे महाराज? हाँ महाराज। मैं कथों सियाराम, बेटी ले एक घांव पूछ लेतेंव का कहिथे। बेटी पवन कुमारी रहा दाई, शादी के नाम ल छोड़े सुंदर उत्तर धुरा लोटा म पानी धर के आई। मस्त भीमसेन ल महाराज ल देत पानी, ये ले महाराज पानी, गोड़ हाथ धो ले। आदर सत्कार के साथ पानी गोड़ हाथ धोए बर सुंदर पइयां लागत हे, कथे का, लागव तोर पइयां राम रमइयां लागव राम।